रावजी, हरीश स्टूडियो चैनल सब श्रोता ने घणा घणा राम राम, न्यून प्रणाम, जय माता जी री दोस्तों। और आज आपां सुणाला कंवर साहब और कंवराणी सा री बात रो सातवों भाग, जिण भाग रो मेन शीर्षक है लुगाई री मरजाद। तो देखो दोस्तों, कांई तो लुगाई री मरजाद है, कांई लेण देण है, और आगे कांई तो महाराणी जी रे और काली मासी रे बीच में चर्चा हुई, कांई बात बणी, और आ बात आगे कांई मोड़ लियो, जिणो आज सातवों भाग। बड़े ध्यान लगार सुणजो, वीडियो ने लाइक शेयर करता रहजो, कमेंट करन जरूर बताजो, और नया श्रोता दोस्तों चैनल ने सब्सक्राइब कर लेणो, वीडियो ने लाइक शेयर कर देणो, इणूं म्हाने बहुत हेल्प और बहुत मदद मिलिया करे। आप लोगां कनूं सिर्फ म्हे इतो ही आशीर्वाद चावां। तो हरेंद्र जी, घणी समय खराब नी करां और श्रोता री बात बतावां के दिन और रात रो डॉलर हिंडो है नी, जको आपणे को घूमतो ही रिया करे। अरे। और जैसे ही आपणे को दिन ऊगो, हाँ। और दिन उगता ही आपणे को महाराणी जी तो सीधे ही मासी रे घरे गया। अरे। क्यों विचार करियो, पहले दिन आया जणे तो मासी जी आपणे ठरके री बातां बताई के भाई मैं हितर पर ठरको राखियो। हाँ। अर लुगाई रो लेण देण आचार विचार वे, मान मर्यादा मोटी वे। अरे। अर आगे छठे भाग रे मायने काले मासी जी आया, हमजाया अर कह्यो जे थोड़ा पावणा ने हाथ जोड़ देती। अरे। अर जे निव जावती, कर जावती तो जवाई सा दवाग देन कहने जावता। हाँ। जणा हरेंद्र जी मन में विचार करी रा मासी यूं कीकर पलटे? अरे। हैं, कणे अण ने बातां करण लाग जा, कणे अण ने करण लाग जा। अर केवां जणा मासी भोळी बण जावे, मारवाड़ में भोळो ही केवे, गेलो ही केवे, कालो ही केवे। अरे। तो महाराणी सा विचार करियो, मासी हूँ काली कीकर बणे, हावळ हालन मासी ने पूछां। अरे। अब महाराणी सा आपणे को सीधे ही गया है मासी रे घरे। अरे। तो मासी आगे चौक रे मायने बैठी आपणे को कुकरियां ने। अरे। अर चुंगावे, कुत्ती तो हुती है। हाँ। अब देखो मासी बण गया कित्ती दयालु हरेंद्र जी। अरे। देखो महाराणी जी तो जावता खेत रे मायने, कंवर साहब बीने सोर ने बचायो नी, घाव लागोड़ा ने। हाँ। रोज खेत में जावे, घाव करे, पाटा पूड़ी करे, अर बे छोटा छोटा सूर रे बचिया जका ने मोटा रा नैणा चुगावे। अरे। अर काली मासी रे बिलम करो के कुत्ती बेवड़ी। अरे। आठ कुकरिया जका में दो तो कुतड़ी मार दिया, पण छह कुकरिया। अरे। मासी बैठी कुकरिया ने चुंगावे है। हाँ। अर दो ही कुकरिया तो उणे हाथला लाग्योड़ा हा। अरे। अर चार चुंगण वास्ते चूं चूं करता हा। अरे सा। अर मासी रे हाथला भरपूर पानो आयोड़ो हो। अरे। दोनूं हाथां रे मायने आपणे को दोनूं कुकरिया झेलियोड़ा। हाँ। अर मासी बड़ी ध्यान में अर हरेंद्र जी मगन होयोड़ी ही। अरे। खाळा रे मायने दूजोड़ा कुकरिया ने दूध चुंगावण सारू अर बे चूं चूं करता सुणीजिया हा। अरे। अर बाने लाड ऊं बुचकारन बोली, भाई, थोड़ो घणो नेचो खटाव राखो। हाँ। बारी बारी चुंगाई देऊं, धपाई देऊं। और मैं थारी माँ रे उनमान है जको थारो लाड राखूं। अरे। इणे वास्ते भाई थाने होच करणी री जरूरत को नहीं। ए यूं मासी बैठी कुकरिया बाछरिया ने रमाड़े है। हाँ। अन के महाराणी जी रा पग तो बारणा माथे ज देखन चिप गया। अन बा तो बोली बोली आंख्यां फाड़ती और आसो देखती रिवी। अरे। अर भाणजी होचे रे वाकई रे मायने मासी है तो बड़ी दयालु। अरे। आपां सूर रे बच्चे री सेवा करां, ज्यूं ज्यूं मासी कुकरी री सेवा करे है। हाँ। अरे फाटोड़ी आंख्यां में आप ही आंसूड़ा उमड़न आय गया। अब बाने कुकरियां ने चुंगावता देखिया। अरे। तो महाराणी जी री आंख्यां रे मायने आंसू पड़ण लागा हरेंद्र जी। अर अणचक मासी री निजर बारणा माथे गिवी है। अरे। अर के बोखी मुळक रो इमरत बरसावती बोली। अरे। के इण निरभागण रे बारणे। अरे। अर ओ बळबळावतो हुरज कठूं उगो है। अरे। अर म्हारे माथे महाराणी जी री आ कृपा भाई आज कीकर हुई है। अरे। अब देखो मासी भी भाणजी ने अर बड़े मोटे नाम ऊं पुकारिया। अरे। महाराणी जी कहन बतलाया है। हाँ। पछे आपणे को गोडा सूं कुकरिया ने आगा पाछा करती बोली। हाँ। के ऊभा ढबो रे। अरे। इता आगता क्यों पड़ो हो? हाँ सा। अर मैं एक ने बिना चुंगाया नी राखूं, थोड़ा महाराणी जी आया जको थोड़ी बात हताई तो करन दो। अरे। के मासी जी कुकरिया ने बुचकारती बुचकारती वा बारणा हामी देखन बोली। हाँ। के महाराणी जी मांई तो पधारो। अर उठे ज कांई बारणा माथे रुपियोड़ा ऊभा हो। अरे। अरे हाल दळियो ना आटो। हाँ। अरे खावणा बचिया ही क्या कोई नी, जणा भाई कांई करूं? अरे। अर आने हाचला नी चुंगाऊं। हाँ। तो हगळाई आने बचिया ने मरणो पड़े। अरे। 3 दिन पहली आ अरे मांस मरी जको दो बच्चियां ने खाय गे। जदी तो बापड़ा रे मायने फोड़ा भुगतना पड़िया है। हाँ। म्हां थका तो हगळा ही हाथे चूंग लेवता हा। अरे। पण मैं तो बारे आयो हूँ, याने चूंगाऊं हूँ। अरे। एक हाथे चूंगा सकां को नहीं। अर भगवान ही मने तो भाई हाव है, जको आपणे को अकल बाई रो दिसे है। अरे। आपां लुगायां रे, अर घणा नी तो भाई छव आंचल तो बणावणा हा। हाँ। अब देखो मासी केड़ी बात करी। अरे। के भाई औरतां री भगवान है जको थोड़ी भूल कर दी। हाँ। अर जे छव आंचल बणाई देता नी। अरे। तो दो ही चूंगे जिते च्यारां ने ला ला चूं चूं करे कोई नी। हाँ। अरे घणो ही मन पर तरसे बेटा, पण जोर कांई करूं हूँ। अरे। ओळख्योड़ा थोड़ा घणा ही सबर नी करे है। हाँ सा। अरे मने ही आपरी माँ रे गळे ज जाणे। अरे। ए बेटा छोटा बचिया है तो मने माँ ही समझे। अरे। ए बातां करी हरेंद्र जी तो महाराणी तो कोई बोली न कोई चाली। अरे। चुपचाप आई परी न मासी रे कने बैठ गई है। अरे। अरे चारों ही लटूमता कूकरियां ने आपरा खोळा में ले परी न माथे हाथ फेरण लाग गई। तो मासी बारी बारी हगळा कूकरियां ने चुंगाई दिया है। हाँ। अरे पछे कठूतरा में घाल परा'र करनाळो झड़ दियो है। अरे। अरे बोली, आंरी माँ जीवती ही जिते तो वा दूजा कुत्ता सूं अरे। अरे बेटा री रिक्षा कर लेवती। हाँ। पण बेटा करूँ कांई, आज एड़ो ही जोग बणियो जको कुतली जाती री। अरे। जणा करूँ कांई, मने हमें है जको ऊपरूं दूध पावणो पड़े। अरे। पण म्हारे जीव है जको धापे को नहीं। मैं आठ पोर है नी जको घुरकाळी माथे बैठी रहूं, आंरी रुखाळी कर सकूं। हाँ। अरे सेवट भाई कठूतरा रा अरे हगळा हांडी ठीकरा बारे काढ परा। अरे। अरे बढ़िया वो बारनो ठायो हूँ। हाँ। अन आंरे घालिया 3 दिन विया है। अरे। अर किणी कने नी तो जा सकी, नी हाथी कर सकी। हाँ। अर दिन में चार पांच बड़ा चुंगावणा पड़े। हाँ सा। थोड़ा दिनां पछे तो भाई घाट दळियो खावणो हीख जाई। हाँ। अर पछे भने भेळा ही भेळा है, पछे कठी हाथी करूँ तो होच को नहीं। अन मने आ बताओ, आपने अठा तांई आवण सारू एक ही फोड़ो नी खावणो पड़ेला? अरे। मैं तो खुद महाराणी जी कने हाथी करने आ जाऊं। हाँ। पण बेटा करूँ कांई, मैं तो कूकरियां री सेवा में लागी जाऊं, थारू आई जी, थारे कने आई जी कोई नी। अरे। तो महाराणी जी अपूठी घिर ने बोली, के मासी है, मैं तो जाऊं। अरे। अन फेर बेळा मिली नी। हाँ। तो आन मिल लेऊं। क्यों मन में होच्यो, मासी तो खुद बैठी कूकरियों माथे पड़ी करे। अरे। अन हमारे आंरी तू आळ माळ कर जको ठीक रही। अरे। के मासी आडी फिर न बोली है। हाँ। के हाँ, तू चलाई परी न अठे आई है। अरे। अवश्य ही कीं वेड़ो जरूरी काम वेला। हाँ। अरे बिना बताया तू पाछी जावे। अरे। आ बात तो बेटा मने आछी लागे को। अरे। मासी कह्यो, जरूर तू कीं न कीं काम आई है। हाँ। तो इतनी बात करी हरेंद्र जी, महाराणी जी री आंख्यां डबडबी आपणे को भरीज गई है। हाँ। अर बोली, मासी मैं आई तो दुख दर्शावण ने ही। हाँ सा। पण कूकरी आळी आ लीला देख परी न मांई री मांई लाज रे मांयने म्हारे तो लाज आयगी। है के लाज आयगी, अन म्हारो दुख तो भाई थारो अर बीखा रा समंदर रे सामी देखूं नी। अरे। जणा तो एक छांट जितो ही है को नहीं। समंदर कितो मोटो वे। हाँ। थारो तो दुख देखूं समंदर जितो है, म्हारो तो एक पाणी री बूंद वे नी। हाँ सा। इतो ही कोनी। अरे। अरे मैं मती समझ रे मायने आयगी। अरे। के थारा तो दर्शन करिया ही समझ। हाँ। अर अकल है नी जको भळे बध जावे। अरे। जणा मासी कह्यो, चलान आई तो अबे बिना बताया पाछी। हाँ। अरे मती नी जावण दूं थने। अरे। अन म्हारो दुख तो मैं ज्यूं त्यूं करन बेटा भुगत लियो। हाँ। अरे मैं तो बीखा रे मांयने जे भाई हवा वेगी। अरे। सुख रो तो नाम ही म्हारे हिये आयो को नहीं। ए नाम सुख देखन म्हारो हियो आपणे को झुरे है। अरे। म्हारा दुख रे तो मैं हारे हूँ को नहीं। पण थारे दुख रो तो बेटा सपनो ही आ जावे नी तो मैं ढोल बापने कूं। अरे। अरे थारो दुख होण दूं नी, जमो जी ढोले बैठ जाऊं। अरे। जे जलम दुखिया री मासी ने राजी राखणी चावे नी। हाँ। तो म्हारा हूँ तू कीं भेद मत राखजे। अरे। थारे हरख और आनंद री बात तो थारी दाई पड़े नी। अरे। तो मने कहजे, पण बेटा थारे हिये री पीड़ वे नी जकी बा म्हारूं कदी मती लुकाजे। अरे। थने मासी काळी मासी री आण है। हाँ। अर महाराणी ने कह्यो, बेटा हुख री बात, आनंद री बात नी कहवे तो कीं कोनी। अरे। पर दुख री कोई बात वे नी। हाँ। तो मासी हूँ लुकाजे मती। अरे। आ कह पर हरेंद्र जी मासी बोलती बोलती ढबगी है। हाँ। अर अटकती अटकती केवण लागी, समझ नी बैठे के थने कांई सोगन दिराऊं। अरे। म्हारी दिराऊं के कूकरियां री दिराऊं के म्हारा आंचलां रे दूध री दिराऊं। आती ना आपणे कूं। अरे। अर माई सूं थने। हाँ। जचे जकी होगन समझ लेजे। अरे। अन मैं बिल्कुल राजी बाजी हूँ। हाँ। जणा महाराणी बोली के इणे मांयने मासी होगन दिरावे जेड़ी कीं बात कोनी। अरे। जिण मतलब सूं आई ही, हाँ। वो तो थने बिना बताया ही पार पड़ जाई। है के पार पड़गो। अर अबे बताऊं तो वा ईज बात। अरे। अर नी बताऊं तो बा हागी बात है। अरे। अन थारो मन राजी वे तो एक बेळा छोड़ अन 100 बेळा बताई दूं। अरे। थारी होड़ तो मासी तू हीज कर सके, थारी होड़ दूजो कर सके को। अरे। आ हरेंद्र जी बात कही तो मासी बीच में बोली। अरे। के पहला एक बात म्हारी सुण ले। हाँ। 3 दिनां सूं एक काले ही तो जाणे म्हारो खेरो हीज पकड़ लियो। अरे। अरे घणी भूलण सारू खपूं बेटा, पण भूलीजे कोनी। अरे। इण काले ही री भाई गेला ही री बात सूं तो मने 21 आना पूरी जचगी। हाँ। के एक भाई पागल में तो म्हारे घाटो ही है कोनी। अरे। अन मने दीखे के मैं जलम सूं ही त्रिकाल बावळी हूँ बिल्कुल ही। अरे। कूकरिये री माँ मरी, जद पहला तो मैं छबरा छबरा रोई। अरे। रोवता रोवता ही एक काले ही भळे हूजी। हाँ। के मैं आंखियां पूंछन दो ही कूकरिया ने खोळे में लिया। हाँ। दोनां रे मूंडे आंचळ थमाई दिया। अरे। अन बारे मुळ मुळ करता ही आपणे कूं कोथळिया ज्यूं। हाँ। अरे भाई, मैं होच्यो कोनी भाई, आ तो चूंगण आळा री चूंग है, मासी रे कीकर चूंग सके। अरे। अन बेटा, इण कुदरत री लीला ने कोई पार नी पा सकियो। अरे। पण हागे म्हारी काले ही रो ई थारो है जको भाई, हाँ। मथारो है कोनी। हाँ। अन कूकरिया ने चुंगावता चुंगावता एक काले ही मैं थने भळे बताऊं। अरे। अरे बेटी, जे एकर तू म्हारा आंचळ चूंग ले। अरे। तो पछे कोई कहणे री बात रहे को नहीं। अन म्हारे कूख ने कुण ही नी फूक सके। अरे। दुनिया थपिया पछे कोई मिनख रो जायो म्हारे अर सुख ने नी पूगियो। हाँ। अर नी कोई म्हारे दुख ने पूगेला। अरे। अबे थूं ही बता बेटी के मैं अचाणी पागल हूँ कि नी हूँ? अरे। घणी मन ने समझाऊं। अरे। पण ओ मन बड़ो बादिलो। अरे। अरे माने कोई नी, हुनर करे हजार। अरे। तो आपणे को हरेंद्र जी मासी है बातां करी तो पछे बाई उण मासी री भाणजी ही। हाँ। अर मासी ऊं कम ही को। नहीं। अरे वा तो ऊभी ऊभी आपणे को अबूझ टाबर री गळे मासी रे गळे लटूं परी। हाँ। अर मासी रा आंचळ चूंगण लागी है। अरे। तो मासी उणने मोरां हाथ फेरन केवण लागी। हाँ। के अरे मैं आंचळ चूंगण नो कद कयो? अरे। मैं तो थने म्हारी काले ही रो अर्थो बात करी ही। हाँ सा। पण तू तो म्हारूं सोई 20 गुणा बधीक बेटा पागल निकळी। अरे। अर मैं तो ये थारूं हंसा करिया हां। हाँ सा। अर देखो थे आ पागल डीकरी। अरे। अर कोई देख लियो बेटा तो कांई होची। हाँ। अर लोग अकल बकाणी। अरे। अर ए तो बिचारा बिटिया है। अरे। ए यूं बातां कर परी। हाँ। अर मुळक रे हमचे ही मासी बोखा मूंडा ऊं जाणे कोई जण सूरज भळकियो है। अरे। अरे मुळकती मुळकती बोली, इता दिन तो लोगां रे मूंडे सुख रो फगत नाम ही सुणियो हो। अरे। पण आज तो जाणे सुख रा समंदर रे मांयने बेटा डूबगी। अरे। क्योंकि मैं थने आजूं म्हारी बेटी मान ली। हाँ। बाणकी बोली, इता दिन तो लोगां रे मूंडे इमरत रो नाम ही हुणियो हो। अरे। पण आज तो जाणे इमरत रो मैं सरोवर चूंग लियो मासी। अरे। पछे मासी महाराणी रे माथे हाथ फेर। हाँ। अर केवण लागी। अरे। के मैं पागल अवश्य हूँ। हाँ। पण बेटा मैं मतलबी नी हूँ। अरे। सुरग रे सुख रो तो हाल तांई कुल सवाद लियो। अरे। पण आज रे इण सुख री ठोड़। हाँ। अर होड़ कोई नी कर सकेला। अरे। अर भाई तोई थूं ई अर आ बात मत जाणजे। अरे। कि मैं इण सुख रे बिचाळे थारे दुख री बात भूल गयो हूँ। हाँ। बता बेटी, तने कांई नवो दुख उपजियो जकी तू मने बात बता। अरे। भाई तू म्हारे कने चलान आई है। हाँ। जणा बेटी कयो, महाराणी। हाँ। के अबे तो उण माथे विचार ही करूं नी तो मासी मने हंसी आवे। अरे। पण थू पूछे तो किण माजने ऊं नटूं। अरे। अरे पछे आपणे को महाराणी अपूठी घिर परी। अरे। अरे मासी रे खोळा रे मांयने माथो देन बैठ गई है। अरे। अर बोली, मासी झांझर के अर मैं हिनान करन आई ही। अरे। अर हाल तक मने बेळा नी मिली। हाँ। अठूं पाधरी मैं खेत में जाऊंला। हाँ। अर थू म्हारो माथो गूंथ दे। अरे। तो पछे बातां रे साथे काम ही हर जावे। हाँ। नीतर मने हमें घरे जावणो पड़ी। अरे। अने टूकिया काढ परीन बा मासी रा हाथ रे मांयने कांगसियो झिलायो है। अरे। अर मासी उणां केस उलझावण लागी है अर केवण लागी है। हाँ। के आ केसां ने कठी म्हारी निजर नी लाग जावे बेटा। अरे। अरे इण वास्ते पहला ही सात वेळा थुथकी नाखूं, क्योंके लड़की रा केस हा हरेंद्र जी कड़िया हणी। हाँ सा। अर कह्यो बेटा थुथको नाखूं भगवान, कई तो सिर दियो स्वरूप नारेळ वे ज्यूं। हाँ। अरे कई केस आपणे को रेशम री आठी वे ज्यूं। अरे। अने म्हारा केस थारा हूँ बेटा लंबा घणा हा। अरे। पण एड़ा कंवळा रे इत्ता काळा भमरा री पांख जेड़ा हा को नहीं। तो हरेंद्र जी एड़ी बातां मासी भाणजिया करे है। अरे। अरे मासी माथो गूंथण ढूकी है। हाँ सा। अरे भाण की उण दिन रे घावां रे मायने छकियोड़ी सूर री। अरे। अन बे सरण ऊं ले परी न आपरे दुभाग तक री पूरी हगळी बात नी। अरे। जको मांडन मासी ने बताई ही। हाँ। अरे बीच रे मायने ऊंडा ऊंडा निस्कारा नाखती। अरे मासी माथो गूंथती जावती ही। अरे। अंत में भाण की कह्यो। हाँ। के ए बातां गांव रे मायने छानी किणूं ही नी है। हाँ। पण हाची बात ही मुंडे मुंडे फिरता। अरे। अन कीं कीं रूप धर लेवे मासी, लोगां रे एक हूँ दो, दो हूँ तीजे मुंडे बात जावे नी। हाँ। उण बात में कई बातां बढ़ जाया करे। अरे। छोटी बात ही मोटी हो जावे, लोग पाड़े कई फूंदा फचका चेप दे। हाँ। जणा मैं होच्यो भाई म्हारे दुख री पूरी बात मांडन मैं मासी ने बताऊं। अरे। इण वास्ते म्हारा मुंडा हूँ तने हगळी बातां विस्तार हूँ बताई हूँ। अरे। दूजा तो हगळा म्हारो कीं कसूर बतावे। अरे। अब थू ही बता मासी। अरे। मैं कांई बेजा काम करियो? हाँ सा। बिना कसूर तो कीकर मैं माडे कसूर मानूं? हाँ सा। भाई कसूर म्हारो होई कोई नी, कसूर तो कंवर साहब रो ही हो। हाँ। और ठेठ खेत रे मायने आयगा। अरे। सूर म्हारे शरणे आयो और शरणे आया ने दुनिया बचावे। अरे। तो महाराणी कह्यो, बता मासी, इण मायने म्हारी कसूर कांई है? अरे। कोई कसूर नी तो मैं माडी कसूर कीकर अंगेजूं? अच्छा। जणा मासी कह्यो, अरे। पण थू मने दूजा रे जोड़े क्यों करे? अरे। मैं तो उण दिन पछे थने हावळ समझ ली हूँ। हाँ। अर समझिया मना गना म्हारा, अर मन में थारो कितो आदर करियो हूँ। हाँ सा। तू जाणनी चावे तो बेटा जाण सके। हाँ। मैं थने पहला कहन नी दर्शायो। अरे। के गांव वाळा रो आदर हाँ। अर म्हारो आदर दोनों ही घणा न्यारा न्यारा है। अरे। बांरो आदर तो धिरकार सूं ही भूंडो है। हाँ। जणा भाण की बोली, एक बात पूछूं मासी। अरे। अर कांई परण ने सदा निभावणो के पार पटकणो ही सिरे बात है? अरे। भाई परण ने जको पकड़ लियो, हाँ। वो परण पकड़ अन बीने पार घालणो सिरे बात है कांई? अरे। जणा मासी जवाब दियो, हाँ। के मैं हाल थारी बात ने समझी कोनी। अरे। थू कांई जाणनी चावे? अरे। जणा भाण की कह्यो, तो पछे मने सुबटी समझावणो पड़ी मासी, इत्ती बात की तो तू नी समझी। अरे। हाँ, हाँ। जणा आपणे को हरेंद्र जी महाराणी धके केवण लागी। अरे। के उण रात मैं ओ परण करियो के म्हारी कूख सूं जायोड़ो। हाँ। अन वांरे कंवर रे हाथां। हाँ। अन वांरे आपणे को हाथां रे मायने जूता नी दिराई दूं। अरे। तो म्हने अगले जन्म रे मायने किणी राणी री कूख सूं जन्म ही भाई नी मिले। अरे। मैं ओ परण लियो। अरे। के म्हारो पुत्र एड़ो वे जको पिताजी ने जूता हाथ रे माय लिराई दे। अरे। ठीक है नी? हाँ। और मैं हाचाणी दुनिया सूं म्हारो बदलो लेवणी चावती ही। हाँ। पण अबे थारी बातां सुणिया पछे एड़ो लखावे। हाँ। के उण परण री पूछ। अरे। अर झालण ने मायने लांबो चौड़ो कीं तंत को नहीं। अर मासी मैं एड़ो परण राखूं, म्हारे जायोड़ो बाप ने जूता हाथ में लिराई दे। हाँ। जणा इमें मर्यादा तो कीं रे को नहीं। अर कदी कदी परण ने नी निभावण रो ही हकरी बात विया करे है। अरे। अबे होचूं कि इण परण ने मैं कीं धरियो है कि नी धरियो है, परण राखूं कि नी राखूं? हाँ। खेत रे मायने झूंपो मांड। हाँ। अन थारे साथे भेळी रह जाऊं। अरे। तो पछे तीजो भगवान ही आई जावे नी। हाँ। तो मने उणी गर्ज कोई नी, आपां दो भी रळ जावां नी मासी भाणजिया। अरे। तुम भी दुखिया और हम भी दुखिया, तो दोनों ही मासी भाणजिया बैठा हुक दुख री बात करां। हाँ। तो पछे तीजा आपां ने भगवान री जरूरत कोनी। अरे। अन इण परण रे मिस मने कंवर सूं प्रीत करणी पड़ेला। अरे। आ बात मने परण निभावणा। हाँ। अर बिची घणी माड़ी लागे मासी। अरे। उण री तो छिया भेटणा रे मायने मने घिन आवे। अरे। अर मिनख रे मायने मिनखी चारो वेणो तो पहली बात है मासी। अरे। पण बां में तो मैं कीं मिनखी चारो ही देखियो को। अरे। पति में मिनखी चारो वे तो होच लेता कि भाई इने तो कांई सूर ने घाव घालेड़ो देखिया री आयगी महाराणी ने तो। अरे। आपां तो गम खावां। वाह। बेई मासी म्हारे बराबर वेगा, मैं री करी न बेई री कर ली, दोनां मूं एक गम खाई लेनी। अरे। तो ही घर मंड जावे है। हाँ। अर दोनों मासी बराबर हो जा, जण घर मंडे कोई नहीं। उण टेम रे मांयने भाणजी कयो आपणे को हरेंद्र जी महाराणा जी मासी ने। हाँ। के मासी कंवर वो, अरे। चाहे राजा वो, हाँ। उणूं मने कांई चलो बोलो। अरे। म्हारे खेत में आने एड़ा हीटा योड़ा बाजरी ने आज खूंदे। हाँ सा। घोड़ा हमेत खेत रे मांयने बड़े मासी, जणा केड़ो ही मिनख वे तो री आ जा। हाँ सा। उण री रे मांयने म्हारूं दो बोल कहीजगा न बां बोलां माथी कंवर साहब म्हारूं ब्याव करियो। हाँ सा। अर है ज्यूं मेल में दवाग देन छोड़न जाता रिया। अरे। तो बता, तू मने कीं जवाब कोनी देवे? हाँ। तो मासी महाराणी री आपणे को मींडिया कूंती बोली के बेटी। अरे। मैं जको बिखो। हाँ सा। अर आपणे को सगळी जको दुनिया रे मांयने देखियो नी। अरे। मासी कयो, मैं जको बिखो उमर भर भुगतियो नी। हाँ सा। उणे कारण मने तो कोई दूजी बात बेटा निगे नी आवे। हाँ। अर वे सके के म्हारी बात रे मांयने घणो ऊंडो सार नी वे। अरे। पण मैं तो इण रे सिवा दूजी बात कीं नी जाणूं ही कोई नी। हाँ। थारी मासी रो ज्ञान अरे। हाव ही हांकड़ो है बेटी। हाँ। म्हारी सीख माने तो एकर इण परण ने तो तू पार पटकणो ही है। अरे। ओ परण पूरा वियां ही थारे म्हारे बदला री बात रो जोग सजेला। हाँ। मिनख री मरजाद सूं ही लुगाई री मरजाद है नी। हाँ सा। मेळ नी खावे, मिनख री मरजादा अलग वे। अरे। और मासी कयो बेटा लुगाई री मरजाद अलग वे। हाँ सा। अर मानूं के मिनख रे कारण ही लुगाई ने आपरी मरजाद अर निमावणी किणी दिसूं कोई छूट नी है। अरे। अरे लुगाई रो रूं रूं मिनख रे खूंटे नी। हाँ। पंखड़ी जेड़ो हुया करे। अरे। मिनख सूं फगत लड़नो ही लुगाई री मरजाद नी है। अरे। उण री मरजाद रो उजास तो खुद उणां रा अंतस रे मांयने हुया करे। हाँ सा। अन आज आपणी इण दुनिया रे मांयने लुगाई रो मोटो दुश्मी है नी। हाँ। मिनख रे टाळ बेटा दूजो कोई है को नहीं। आ बात सूरज सूं ही बत्ती साची है। हाँ। पण तोई आ दूजी बात ही इण सूं कम हाची है को नहीं। मिनख बिना लुगाई रो जमारो हाव बेटा अकारथ न बिरथा है। अरे। आ संसार रे मांयने मिनख ही लुगाई रो बड़ो दुश्मन है। हाँ। पण मिनख ऊं बत्तो लुगाई रो कोई सैण भी है को नहीं। क्यों चाहे कित्ती फूटरी वो बेटा, कित्तो रंग वो न कित्तो रूप वो। हाँ सा। पति बिना स्त्री रो है नी। अरे। कोई श्रृंगार, कोई सुहाग नी है। हाँ। पति है जब तक ही स्त्री री जिंदगी है। मासी कयो बेटा। अरे। आ चीज म्हारे पूरी जीवन भर अनुभव करियोड़ी है। हाँ। के बिना पति री मैं किणे हिसाब जीवन में दुख भोगियो। हाँ। नी मिनख रे लुगाई बिना एक पल ही धके। हाँ। अर नी लुगाई रे मिनख बिना बेटा एक पलक ही हरे। अरे। आ कुदरत री मंशा रो पहलो और छेलो भरम दुनिया रो ओ ईज है। हाँ सा। ना तो लुगाई रे मिनख बिना एक मिनट ही पार पड़े। अरे। अर ना मिनख रे लुगाई बिना एक मिनट ही बेटा पार पड़े। हाँ सा। आ बात रणजीत जी कह परी। हाँ। अर मासी तो भळे कीं होचण लाग गी। अर थोड़ी देर पछे कीं होच विचार हाँ। अर मासी धके केवण लागी है। हाँ। के एक दृष्टांत देन आ बात समझाऊं। अरे। तो बेटा थारे हावळ समझ रे मांयने आ जावेला। हाँ। मासी कयो थने एक दृष्टांत देन हमजाऊं। अरे। तो देखो हरेंद्र जी, मासी कांई भाणजी ने दृष्टांत हमजावे। अरे। मासी देखन बोली। हाँ। के म्हारे झूंपे नी। हाँ सा। बोबर सूं ओटिया बादी रे कारण कीकर ही लाई लाग जावे। अरे। तो कांई हगळी उमर बादसी सूं बैर करणो काम धकेला? अरे। भाई बादी ओटियोड़ो वे। हाँ। फिर भी बेटा बायरो आ जावे न हमलो लाई लाग जा, झूंपड़ो दूजो बळ जावे। हाँ सा। तो पछे आखी उमर पछे आपां बादी ऊं बैर राखां? हाँ। आ केवां के घर में बादी बपरावां ही कोनी। हाँ सा। ए लाई रे दूजे दिन ही मने चूल्हो बादी तो चेतन करणो पड़ेला। अरे। इणी भांत मिनख रे हाथां अर लगायोड़ी लाई में अरे। लुगाई दिन रात हिलगती रेवे है। अरे। तो मिनख सूं नातो तो उणे राखणो ही पड़ेला। अरे। म्हारी आ सीख हमेशा याद राखजे बेटी। हाँ। के लुगाई रे वास्ते दुनिया रा हगळा मिनख एक सरीखा है। हाँ। कोई किणी सूं घटो बधो कोनी है। अरे। पछे भेद वाळी बात रो बेटा कांई गाढ़ है? अरे। हगळा ई एक ही हांचे ढळियोड़ा है। हाँ सा। फगत उणियारा रे कारण थोड़ो घणो भरम उपजे बेटा। हाँ। बाकी इंसान संसार में भगवान एक हरीका ही बणाया है। अरे। 1000 वर्ष साथे रिया बिना नी तो मिनख ने लुगाई री जांच पड़े। अरे। अर ना लुगाई ने मिनख री जांच पड़े। हाँ सा। पछे इण जांच रो कांई पतियारो है। अरे। सबसूं मोटी बात है संजोग। हाँ। और संजोग रे बिना दुनिया रो ओ चरखो एक पलक ही चाले को नहीं। संजोग वे बेटा जणे ज किणी मिनख रो लुगाई हाथे, हाँ। और लुगाई रो मिनख रे हाथे जोड़ो बणे। अरे। तो भाणजी री आटी गूंथता मासी पूछियो। हाँ। के मने तू एक हाव मामूली सीक बात पूछूं। अरे। जिणरो जवाब दीजे बेटी। हाँ। के जद आपणो जलम ही संजोग सूं वियो, अरे। तो पछे उणरी नींव रे माथे चिणीजियोड़ो जीवन ओ कीकर संजोग बिना आपरो गुजारो कर सके? अरे। माइत, भाई, कड़ूंबो, जात, धर्म और मुलक। हाँ। हगळा ई तो जलम रे संजोग सूं ईज आपणे को अर अणजाण आपरे हाथां लागे है। अरे। संजोग सूं ई एक हांकळे अरे। अर कुंडाळियो आपणे जीवण जीवणो पड़े। अरे। अन आपणे जीवण अदीठ जका लोग बसे। हाँ। अर आपणो जीवण जीवे। अरे। वांरा सूं विलाप ही नी वेणो वे बेटा। हाँ सा। आ ई एक संजोग री बात है। अरे। पछे परतख रो इतो कांई गुमेज है। हाँ। संजोग रो भरम ही आपणो परतख साच है। अरे। पछे ओ भरम कांई तो भूंडो और कांई भलो है। हाँ सा। थारे जीवन में जको बेटा संजोग सजियो नी। हाँ। उणरे गाजा बाजा रे साथे बधा। हाँ। अर आपां ने तो फगत आपणा भाई है नी, जको पैंकड़ा ही तोड़णा है। अरे। जे इणमें मिनख आडो फिरे, हाँ। जोरावरी जतावे, अरे। तो उण सूं किणी भाव है जको पड़पणो है। अरे। अर वो पग पग रे माथे जोरावरी जतावेला। हाँ। क्योंकि आपणे पैंकड़ा रे पाण ही तो दुनिया में हाव आपणे को छुट्टो चरे है। अरे। अरे बड़े भागण पाछी कीं जवाब दे। अरे। तो थूं तो होने री पूतळी ज्यूं कड़ी धज when बैठी है। अरे। जणा होने री पूतळी बोली, मासी, हाँ। तू बता, हैं? अरे। कयो मासी, तू बातां कम करे। अरे। अर आडियां घणी बूझे। हाँ। अब मैं तने कांई जवाब दूं? अरे। म्हारी जाण रे मांयने मोटा मोटा, अरे, शास्त्र थारे जैड़ी काळी मासियां ने रचियोड़ा दीसे है। अरे। अन मैं तो बेटी री बाप हाल तक टाबर हूँ। हाँ। सुबट है नी जको समझिया बिना म्हारे समझ में आवे कोनी। अरे। जणा मासी कयो, बेटी, तू म्हने कांई डोकां चरावे? अरे। तू तो जलम सूं पहला ही हगळी बातां हीखियोड़ी बैठी है। हाँ। अन म्हारे जैड़ी 1000 मासी थारी अकल ने पुगे को नहीं। थने जको काम करणो है नी, हाँ। वो हगळो थू आगूंच ही तेवड़ियोड़ी बैठी है। अरे। पछे मने फालतू क्यूं मंत्रे? हाँ। मैं तो पहले ही है नी, अरे। जको घणी मंत्रीजियोड़ी हूँ, मासी कयो। अरे। तो हरेंद्र जी, उण टेम रे मांयने मासी ए बातां कही। अरे। के बेटा, तू तो बहुत होशियार है। हाँ। अर मने कांई मंत्रे, मैं तो घणी मंत्रीजियोड़ी हूँ। अरे। आ बात कही हरेंद्र जी, उण टेम रे मांयने महाराणी बच के आपणे को मुंडो फेरन बोली। हाँ। के जे आ मस्करी री बात है, अरे। तो मने कीं जवाब नी देवणो। हाँ। पण जे हाचाणी थारे मन में आ बात है तो पछे? अरे। के मासी खिलखिलान हंसी है। हाँ। अर बोली, कदी कदी थने चिड़ावण में ही मने, अर बेटा, अणूतो ही आनंद आवे। अरे। अर म्हारे साथे तो भगवान ही मोटी मस्करी करियां टाळ नी चूको। अरे। थने मासी री थोड़ी घणी मस्करी तो बेटा, अर वो हवावे कोई नी। अरे। भगवान महाराज इतनी मोटी मस्करी करी, मासी कयो। हाँ। तो जे मैं थोड़ी घणी मस्करी कर लूं थारूं तो बा नी हवावे। अरे। उण टेम रे मांयने बाणकी अर हरेंद्र जी निरमाई ऊं जवाब दियो। हाँ। के म्हारो बूतो ही कांई है। अरे। जको मासी मैं थारे हाथे हुयोड़ी मस्करी ने मैं झेल सकूं। अरे। पण मासी म्हारे साथे ही कोई मामूली मस्करी हुई को नहीं। म्हारो ब्याव, म्हारो दुआग, हाँ। अन म्हारो ओ महाराणी रो पद। अरे। ए हगळा ही मासी, मने तो मस्करी जिमी लागे। हाँ। हैं? ए हगळा मस्करी तो है हीज। अरे। अरे कोई कहवे, कहवे बाप ने विष देई। हाँ। अन मरवाई नाखियो। हाँ। दोनूं छोटा भायां ने देश निकालो दे दियो है। हमाचार हुणूं, म्हारा पतिदेव अठूं गया नी। अरे। गया रे बाद में मैं राणी हूं महाराणी कीकर बणी, कंवराणी हूं महाराणी। हाँ। एड़ी बात हुणना में आवे कि भाई पिताजी ने तो विष जहर दे दियो। अरे। छोटा दो भाई हा जका ने देश निकालो दे दियो। हाँ। अर आप बठे रा पूरे राज्य रा मालिक बणगा। अरे। अरे हगळे राज रे मायने रुळिया रो रासो मचाई राख्यो है। हाँ सा। एड़ा धणी रो कांई तो दुआग अर कांई मासी हवाग। अरे। मासी सिवाय भुगतणा रे टाळ लुगाई रे हाथ रे मायने तो कोई कीं बात है को नहीं। लुगाई तो आपरे डील री धणियाणी वे। हाँ सा। अर मासी में भिड़ते ही वांरी अकल, अरे, अर वांरे बळ रो तुमारो नी जको पति देव रो जोई लियो। अरे। पछे किण बूते हगळा मुलक माथे बे राज करे है। हाँ। हजारों लोगां रे भाग रा धणी बणियोड़ा बैठा है। अरे। अब मैं होचूं कि बे राज करे कीकर? अरे। क्योंकि खेत रे माठ माथे ऊभा जणी मैं अकल तो पति देव री पहचाण ली के भाई किता समझदार है न किता मूर्ख है। अरे। तो मासी जद मैं किणी माथे राज नी करणो चाहूँ। हाँ। तो म्हारे माथे किणी दूजा रो राज भाई क्यों चले? अरे। और मने म्हारो सुबट जवाब दे। हाँ। अठी उठी री आडिया मत बूझ। अरे। उण टेम रे मायने मासी एक आपने को अर निसकारो नाखर बोली के बेटी। अरे। जुगां जुगां सूं हर लुगाई रे मुंडे ओ सवाल बबके है। हाँ। पण आज दिन ताईं कुण इणो जवाब दे सक्यो? अरे। पछे मैं गेली हूँ। हाँ। थने इणो कांई जवाब देऊँ? अरे। होळे होळे मते ही है नी जको आपां ने बगत परवाणे इणो जवाब है नी। अरे। आप ही मिलतो रेवेला। अरे। अर थोड़ी देर ढबर मासी भळे केवण लागी, बेटी। हाँ। ए तो सब जोग और संजोग रा खेल है। अरे। सुवाग, दुआग, सुख, दुख, ए सब संजोग री बात है। संजोग सजे जदी सुख बणे। हाँ। संजोग सजे जदी हरेंद्र जी दुख बणे। अरे। अर पांती आया भीड़वा ने ले। अरे। अर कबड्डी रो पाळो जीतणो है। हाँ। अने भीड़ी आपणे को बदलणा आपाणे हारे कठे है। अरे। थने जिको भीड़ी मिलियो है, हाँ। वो अबे बेटा छूटेला कोई नी। आ जिंदगी तो थने उण भीड़ी रे हाथे पार करणी पड़ेला। अरे। पण छूटिया ही भाई निस्तार नी है बेटी। अरे। लुगाई रे वास्ते हगळा ही मिनख एक सरीखा है। अरे। अर आपणे को अमल रे। हाँ। अन कड़पा किसी आपणे को किरची मीठी। हाँ। बिने तो चाखे जणनु खारो हुया करे। अरे। ए गुड़ ने जणनु चाखी नी जणनु मीठो हुया करे। अरे। अमल मासी कियो जणनु चाखां नी बणनु खारो ज लागी, हकरो लागे को नहीं। अरे खावण रो जोग तो किणी सूरत ही नी टळे। अरे। पछे टाळ टाळ चाखण ने मायने कांई सार है बेटा। हाँ। जो पति जो परमेश्वर मिलगो, अरे। उण हाथे ज काली मासी कह्यो, बेटा जमारो पार करणो है। हाँ। अब उण भीड़ी ने हसाते लेन किकर पाळो जीतणो है, अरे। किकर नी जीतणो है, और ई भवसागर ऊं संसार ऊं पार किकर वेणो है, अरे। और थने बेटा थारो वचन किकर निभाणो है। हाँ। जकी तू थारे पूरी बात है जकी विचार ले। हाँ। के भाई मने इण प्रकार ई संसार ऊं पार वेणो है। अरे। इण प्रकार पति ऊं पाछो बदलो लेणो है। हाँ। या पति रे साथे जीवन भर सुख ऊं जीणो है। अरे। अर प्रेम भाव बणान कीकर पति रे हाथे रहणो, बा बेटा हगळो खेल मासी कह्यो थारे माथे। हाँ। तू अगर रीस गुस्सा ने हेटी नेक अरे। अर पति देव रा पग झालन माफी मांग ले तो भाई हो सके माफ भी कर देवे। हाँ सा। अर दवाग री जगह सुवाग भी दे देवे। अरे। अर हगळी राणियां रे ऊपर सिरे पटराणी भी बणाई देवे। हाँ। पण ए चीजां है जोग और संजोग री। अरे। अब देखां बेटा थारे आगे भाग रे मायने कांई जोग संजी, कांई जोग नी सजी। हाँ। आ इती बात के हरेंद्र जी। अरे। और मासी भाणजिया तो बिण जगह ही आपरी बात हथाई ने बंद कर। जी। तो आपां इण जगह हातवें भाग ने पूरो कर दां। अरे। और इणूं आगे री जकी रचनावां बातां है जको आठवें भाग में सुणां के आगे आठवें भाग रे मायने महाराणी जी रे तकदीर रो कांई मामलो बणियो, कांई मामलो नी बणियो। अरे। जकी आगे आठवों भाग है जिणे मायने लिखियोड़ो है मासी री सीख। अरे। अब देखो आगे आठवें भाग में कांई मासी सीख देवेला और कांई भाणजी आगे जीवन री तैयारी करेला। जको अगली बात आपां सुणांला आठवें भाग में। और सब श्रोता ने कहणो सा वीडियो ने लाइक शेयर करता रहजो, कमेंट कर जरूर बताजो बातड़ी केड़ी लागी। आ बात आप पूरी सुणजो दोस्तों, बहुत ही गजब री बात है और बहुत ही ज्ञान री बात है। पूरी सुणोला जद आपने इण बात रो पूरो सारांश मिलेला। बहुत बहुत धन्यवाद।